प्रधानमंत्री केपी शर्मा ओली निजामती सेवा ऐन जल्दी संसद से पारित होके के प्रतिबद्धता जनैले बानी। 21वां निजामती सेवा दिवस के अवसर में काठमांडू में आयोजित कार्यक्रम के संबोधन करत वहां की निजामती सेवा ऐन के परिष्कृत बनावेला बहुत से ज्यादा छलफल करके जल्दी पास करे के बताईनी। प्रधानमंत्री ओली सरकार के विधेयक पास करेला कोनो असहजता न भइल कहत सभे के सहमति के साथ विधेयक पारित करे के बताईनी। वहां के तत्काल कर्मचारी के तलब बढ़ा सके के अवस्था न रहल भी बताईनी। ऐसा ही कार्यक्रम में संघीय मामला तथा सामान्य प्रशासन मंत्री राजकुमार गुप्ता कर्मचारी से क्षमता विकास मार्फत परिविधि मैत्री सेवा प्रवाह करे के बताईनी। यह बीच 21वां निजामती सेवा दिवस के अवसर में सरकार 40 जने निजामती कर्मचारी के पुरस्कृत कैले बाटे। 10 जने उत्कृष्ट निजामती सेवा पुरस्कार आ 30 जने निजामती सेवा पुरस्कार प्राप्त कैले बानी। उत्कृष्ट निजामती पुरस्कार पाए वाला 10 जने प्रति व्यक्ति 1 लाख आ निजामती पुरस्कार मिले वाला 30 जने प्रति व्यक्ति 50,000 रुपया नगद सहित पुरस्कार प्राप्त कैले बानी। रौतहट में एक युवक के लाश मिलल बाटे। आज वृंदावन नगर पालिका एक रमौली घाट स्थित बागमती नदी में अंदाजी 30-35 वर्ष के एक युवक के लाश मिलल बाटे। सशस्त्र प्रहरी बेस कैंप सम्मानपुर आ इलाका प्रहरी कार्यालय सम्मानपुर से गई संयुक्त टोली आज दोपहरिया उक्त लाश निकालल सशस्त्र प्रहरी रौतहट के प्रमुख एसपी विक्रम होमगाई बताईनी। मिलल लाश के पोस्टमार्टम के खातिर प्रादेशिक अस्पताल गौर में भेजल गई। सशस्त्र प्रहरी द्वारा जारी सूचना में उल्लेख बाटे बरामद लाश के शनाख्त भइल नइखे। मृतक के पहचान खुलावे के खातिर सभे से सहयोग कर देवेला जिला प्रहरी कार्यालय रौतहट आग्रह कैले बाटे। सरलाही में भारी परिमाण के लागू औषध सहित एक जने युवक पकड़ाऊ पड़ल बाटे। पकड़ाऊ पड़े वाला में जिला के हरिवन नगर पालिका 9 के 24 वर्षीय धर्मेंद्र राउत रहल बानी। जिला प्रहरी कार्यालय सरलाही के अनुसार राउत के प्रहरी चौकी नारायणपुर से खटल प्रहरी के टोली गिरफ्तार कैले बाटे। वहाँ के उक्त अवैध लागू औषध लुका के लियावत रहनी। प्रहरी उनका साथ से अवैध लागू औषध ऑनड्रेक्स 100 ml के बोतल 201 थान बरामद कैले बाटे। साथ ही प्रहरी उनकर साथ से 10102054 प 4834 नंबर के मोटरसाइकिल समेत बरामद कैले बाटे। इस घटना के संबंध में सरलाही जिला अदालत से 10 दिन की म्याद थप करके अनुसंधान आगे बढ़ावल गई। जिला प्रहरी कार्यालय सरलाही जनैले बाटे। ऐसे ही जिला के ही इलाका प्रहरी कार्यालय सिमरा फेनहारा से खटल प्रहरी के टोली अवैध लागू औषध कोडीवेल सिरप 100 ml लिखल 197 बोतल आ नाइट्रेवेट 10 टैबलेट लिखल 48 पत्ता बरामद कैले बाटे। चेक जांच के क्रम में उक्त लागू औषध मिलल आ लागू औषध लिया वाला व्यक्ति उहे समय में लागू औषध छोड़ के भागल प्रहरी जनैले बाटे। सतयुग में भादो शुक्ल चतुर्थी के दिन भगवान गणेश के जन्म भइल शास्त्रीय मान्यता अनुसार भगवान गणेश के पूजा आराधना करके आज गणेश चतुर्थी पर्व मनावल जा रहा बाटे। इस अवसर में आज काठमांडू उपत्यका में अशोक विनायक, चंद्र विनायक, सूर्य विनायक, कमल विनायक, कमलादि गणेश लगायत देश भर के गणेश मंदिर में विशेष पूजा करके गणेश के जन्मोत्सव मनावल जा रहा बा। शिव पार्वती के पुत्र गणेश के कोनो भी धार्मिक काम में अग्र पूजा के अधिकार प्राप्त बाटे। नेवार समाज में ई दिन के चथा कहल जाला। तराई मधेश में भी चौठ चंद्र के नाम से ई पर्व के बड़का महत्व के साथ मनावल जाला। गणेश चौथी के बहाना करके गांव घर के और संझिया में लड़का लड़की सब खीरा, फल फूल आ तरकारी चोरी करके लौकिक चलन बाटे। पुराण के अनुसार गणेश ही ई दिन चंद्रमा के दर्शन करे के नाम मिली कह के श्राप दिले रहनी। गणेश चौथी नेपाल आ भारत के विभिन्न स्थान में हर्षोल्लास के साथ मनावल जाला। विभिन्न स्थान में गणेश से रथ यात्रा भी निकालल जाला। नवलपरासी बर्दाघाट सुस्ता पूर्व में बस के ठक्कर से घायल भइल महिला के मृत्यु भइल बाटे। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत बर्दाघाट सुस्ता पूर्व के गैंडाकोट नगर पालिका 10 भैंसा खोरी में कावासोती के तरफ से जा रहल ना 7 ख 25-25 नंबर के बस से काल रात 7 वर्षीय बालक विशाल श्रेष्ठ आ लड़की के दैया श्री माया मानंदर के ठक्कर दिले रहे। बस के ठक्कर से गैंडाकोट 11 के 7 वर्षीय विशाल श्रेष्ठ के घटनास्थल में मृत्यु भइल रहे। लड़की के नाता में पड़े वाली दादी स्यांगजा के 55 वर्षीय श्री माया मानंदर गंभीर घायल भइल रहनी। घायल श्री माया के इलाज के क्रम में पुराना मेडिकल कॉलेज भरतपुर में बीतल रात मृत्यु भइल जिला प्रहरी कार्यालय नवलपरासी बर्दाघाट सुस्ता पूर्व के प्रहरी नायब परीक्षक वेद बहादुर पौडेल बताईनी। वीरगंज में आयोजित मध्य विश्वविद्यालय के दूसरा वार्षिक उत्सव के उद्घाटन समारोह में पूर्व मुख्यमंत्री लाल बाबू राउत गद्दी विद्यालय के उत्कृष्ट प्राध्यापक के हाथ में सुम्पल गैला में खुशी व्यक्त कैनी। राउत गद्दी कहनी मध्य विश्वविद्यालय के छोटा समय में बहुत उपलब्धि हासिल करेला सफल भइला में प्राध्यापक डॉक्टर दीपक साकिया, रजिस्ट्रार विजय यादव आ उनकर टीम सबके हृदय से धन्यवाद देवे के चाहतानी कह के कहनी। मध्य विश्वविद्यालय के स्थापना बाद अभी मध्य स्वास्थ्य प्रतिष्ठान 50 सीट के डॉक्टर सबके अध्यापन करे के अनुमति प्राप्त कैले बाटे। समारोह प्राध्यापक डॉक्टर दीपक सा के अध्यक्षता में संपन्न भइल रहे। कार्यक्रम में मध्य प्रदेश के सभा सदस्य श्याम पटेल, डॉक्टर हरेराम श्याम पोखरेल, प्रशासन प्रमुख रजनी कुमारी, यात्रा डेली के राम सराफ लगायत अन्य अतिथि लोग की उपस्थिति रहे।
मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान के चिकित्सा शिक्षा आयोग चिकित्सा शास्त्र में स्नातक MBBS के खातिर 50 सीट निर्धारण कैले बाटे। ई संगे मध्य प्रदेश में पहिलका बेरी सरकारी तह में चिकित्सा शास्त्र तरफ उच्च शिक्षा के आरंभ होखे वाला भइल बाटे। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री एवं प्रतिष्ठान के कुलपति सतीश कुमार सिंह कार्यकाल के पहिलका दिन ही प्रतिष्ठान में MBBS के अध्ययन अध्यापन शीघ्र आरंभ करके प्रतिबद्धता व्यक्त कर रहनी। वे अनुरूप मुख्यमंत्री सिंह सरकार के नीति तथा कार्यक्रम में समेत प्रतिष्ठान में MBBS कार्यक्रम संचालन होखे के कार्यक्रम में समावेश कर रहनी। मुख्यमंत्री सिंह ई कार्य के उच्च प्राथमिकता में रख के स्रोत सुनिश्चितता थप पूर्वाधार संबंधी निर्णय आ निरंतर ध्यान के साथ काम सब आगे बढ़ावल गेल रहे। वह क्रम में वहाँ के चिकित्सा शिक्षा आयोग के उपाध्यक्ष डॉक्टर अंजनी कुमारी झा लगायत संबद्ध पदाधिकारी सबके भेंट के आवश्यक पूर्वाधार लगायत अन्य मापदंड पूरा भइला से प्रतिष्ठान के MBBS से पढ़ाई के खातिर तत्काल सीट निर्धारण कर देवेला आग्रह कर रहनी। प्रतिष्ठान के प्राप्त 50 सीट मध्ये 75% विद्यार्थी पूर्ण छात्रवृत्ति में MBBS से पढ़ सकी, जौना में मध्य प्रदेश के बहुसंख्यक विद्यार्थी के अवसर मिले के विश्वास कल गेल बाटे। प्रतिष्ठान में MBBS के अध्ययन अध्यापन शुरू भइला बाद प्रादेशिक राजधानी जनकपुर लगायत मध्य प्रदेश के स्वास्थ्य सेवा में समेत गुणात्मक सुधार आवे के अपेक्षा कल गेल बाटे। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा 2082 के बैसाख 26 गते पार्टी के पहिलका अधिवेशन करे के निर्णय कैले बाटे। 2 दिन तक चलल पदाधिकारी सबके बैठक से उक्त निर्णय कैले लोसपा अध्यक्ष महंत ठाकुर बताइनी। महाधिवेशन की मिति तोकला बाद केंद्रीय समिति के महाधिवेशन तैयारी मूल समिति में परिणत करे के निर्णय समेत कैल वहाँ के जानकारी देनी। उपेंद्र यादव नेतृत्व के जनता समाजवादी पार्टी नेपाल से अलग होके महंत ठाकुर के नेतृत्व में 3 वर्ष पहले लोसपा गठन भइल रहे। पार्टी के अंतरिम विधान अनुसार 5 वर्ष भीतर महाधिवेशन कर सके के परी। उहे विधान अनुसार आए वाला बैसाख में महाधिवेशन की मिति तय भइले लोसपा जनैल बाटे। लोसपा संविधान संशोधन के खातिर विगत में उठावल गेल मधेश के सभे मुद्दा सबके संकलन करत मधेसी थारू व अन्य उत्पीड़ित जनता के अधिकार कायम करावेला सरकार वाला सभे दल संगे सहकार्य करे के अपील कैले बाटे। जनता समाजवादी पार्टी नेपाल के अध्यक्ष उपेंद्र यादव आ पूर्व उप राष्ट्रपति परमानंद झा NGO के कार्यक्रम में सहभागी होखेला आज नया दिल्ली गइल बानी। भारत के समरास्ता फाउंडेशन से आयोजना कल गई कार्यक्रम में भाग लेवेला उ लोग दिल्ली गए जसपा नेपाल स्रोत जनैले बाटे। उक्त कार्यक्रम के प्रमुख अतिथि नेपाल के पूर्व उप राष्ट्रपति झा रहे के बतावल गइल बा। बिहान होखे वाला कार्यक्रम के खातिर आज उ लोग दिल्ली पहुंचल बानी। बिहान होखे वाला कार्यक्रम में सहभागी होके उ लोग सोमवार के नेपाल लौटे के कार्यक्रम रहल बतावल गइल बाटे। भारतीय अभिनेता नवाजुद्दीन सिद्दीकी आज नेपाल आइल बानी। नेपाली फिल्म सांबला के प्रीमियर में सहभागी होखेला वहाँ के काठमांडू आइल बानी। आज दोपहरिया काठमांडू के त्रिभुवन विमानस्थल में अभिनेता सिद्दीकी के सांबला के निर्देशक मीन भाम लगायत लोग स्वागत कैल रहनी। आज ही भारतीय फिल्म निर्देशक अनुराग काश्यप भी नेपाल आवे के सांबला के निर्माण पक्ष जनैले बाटे। आगरा भारत के उत्तर प्रदेश में बस आ वैन लड़ला से 17 जने की मृत्यु भइल बाटे। उत्तर प्रदेश के हाथरस स्थित आगरा अलीगढ़ राष्ट्रीय राजमार्ग में काल संझिया रोडवेज के बस आ पिकअप वैन आपस में लड़ल रहे। दुर्घटना में 17 जने की मृत्यु भइल आ 16 जने यात्रु घायल भइल वहाँ के बताइनी। मृतक में 7 पुरुष 4 महिला आ 6 बाल बालिका बानी। दुर्घटना में मृत्यु भइल सभे के पोस्टमार्टम बाद लाश दाह संस्कार के खातिर गाँव भेजल गई। हाथरस के प्रहरी परीक्षक निपुण अग्रवाल बताइनी।